आकाश पर एगो 5 पर एगो जी ओकरा बाद दूगो ओकरा बाद 3 गो 5 पर बन गइल सुदामा जी के काम दो मोर बा मगन में मोर पंख जे लगो और आशीर्वाद है दोबारा एचएन पाल साहब की तरफ से बार बार को लगी रही है और आदरणीय हमारा संजय बाबा की तरफ से हजारों हजार रुपये आशीर्वाद भगवान ही तरफ पद प्रतिष्ठा बनैले रखस लेकिन कहे केला बांसुरी बजा के बस के बढ़वनी मोर बा मगन में मोर पंख जे लगो शीश चरणन में शीश चरणन में झुकलवा स्वीकार करिया शीश चरणन में झुकलवा स्वीकार करिया हमर नैया भवन में तेरा पार करिया अंतिम लाइन में कहे के बा और ये भजन लाखों लोग देखले बा यूट्यूब पे और ये गोलू भाई के टीम बजैले बा यश रंजन फिल्म पे ये गाना बा ये भजन तमाम चैनल से आइल बा लेकिन वो पे बहुत बढ़िया चल रहा बा आप सब देखब जा अंतिम लाइन में बन गइल सुदामा जी के काम दोस्ताना में बन गइल सुदामा जी के काम दोस्ताना में पा गइल दरस मिला भजन के बहाना आज बनते हैं आज सधुआ बनी सार उधार करिया आज गोलू बनी सार उधार करिया प्रेम से बोलिए साचे दरबार की तो हमारे नैया भवन में बेड़ा पार हमारे नैया भवन में बेड़ा पार प्रेम से बोलिए साचे दरबार की जय कृष्ण कन्हैया लाल की जय हो लइका एगो हूँ जय नहीं